जोहार। हमन मन ह राज टाकीज में, यहाँ पे फिल्म लगी है सुंदरानी फिल्म प्रोडक्शन के I love you 2। पहले जो फिल्म आए रहिस हे I love you, आप मन देखे रहो, सुपर डुपर गाना, जबरदस्त मन कुरैशी और मुस्कान साहू की एक्टिंग। एकर साथ में ये बार जो है तड़का लगिस है, संदीप त्रिपाठी के खलनायकी हवे और हमर साथ में फिल्म के जो प्रोड्यूसर हवे लक्की सुंदरानी, लक्की मतलब लक्की सुंदरानी मैं बोलता हूँ, ओकर लक चलथे साथ में। तो बहुत बढ़िया फिल्म रहिस हे पहली भी और आप मन के लक चलही। का कहिबो लक्की भैया? लक तो भैया पब्लिक फेवर करती है और बनता है। पब्लिक को पिक्चर पसंद आती है तो लक फेवर करती है, अगर पिक्चर अच्छी नहीं है तो लक भी काम लेकिन सुंदरानी फिल्म प्रोडक्शन के अपना एक महत्व है। ओखर फिल्म बड़े मेहनत से बनथे, गीत संगीत बढ़िया रहिथे और बढ़िया कलाकार है, सुपरस्टार है मन कुरैशी, मुस्कान साहू। हाँ, पिक्चर बनाने के लिए जो भी पहले कास्टिंग और दूसरा गीत संगीत को ध्यान में रख के पिक्चर बनाई जाती है और ये सब अच्छी रहे तो पब्लिक पसंद पसंद करती ही है। पहली बार डेब्यू करत है मोर ख्याल से संदीप त्रिपाठी, विलेन में हवे, बॉडी बिल्डिंग भी करे रहिस हे और बढ़िया करे रहिस हे। का कहिबो संदीप त्रिपाठी भैया? ये बहुत बिग बैनर की फिल्म है और सुंदरानी जी फिल्म प्रोडक्शन काफ़ी पॉपुलर है। मुझे सुंदरानी जी ने फर्स्ट टाइम अच्छा मौका दिया और उनका बहुत बहुत शुक्रगुजार करता हूँ मैं। ये फिल्म को ज़रूर देखें, इसमें मेरा विलन का रोल है, डेफिनेट आप मेरे रोल को पसंद करेंगे। का कहिबे, ये बेबो राजवानी है हमर साथ में, ये अभी फिल्म में काम करे रहिस हे। बेबे, का डायलॉग बोल के सुना तो मोला, का डायलॉग बोले रहे फिल्म में तैं? तोला भी कुछ कहना है क्या? का नाम है, क्या बोलते बेबो फिल्म के? फुग्गू। नहीं, ये फिल्म में आप मन के नाम नहीं, फिल्म के नाम का है? I love you to. का नाम हवे? I love you to. का नाम हवे? I love you to. तो आप मन I love you to मया रखे रहो फिल्म के साथ में। मोर साथ में निशा द्विवेदी भी है, दिनेश साहू भी मोर साथ में है, नेहा साहू भी मोर साथ में है, बहुत सारा जन मोर साथ में। सबला शुभकामनाएं, बधाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़।